Presented by Monabik Music. Presented by Billu के घंटा म्यूजिक प्रेजेंट। चलो मीनू, चलो तोरा कुक्का दो कुक्का। की कहलो है हमर बीड़ी पिए वाली भौजी? तनी फेर से बोलियो। चलो मीनू, चलो तोरा कुक्का दो कुक्का। अच्छा, एकरा फुक्का देबो तभी चुप हेतै। ई फुक्का नहीं लेता, एकरा चाही बिल्लू वाला घंटा लौड़ा, तभी डलबैत रहता भरि दिनक। तऽ की हाल छै भाई लोग? लए कऽ आबि गेलियै गौरव ठाकुर के घर पर कॉमेडी वीडियो। ई वीडियो का पूरा अंत तक देखबो तऽ फुल मजा आबै वाला छै। चला, बिना बकचोदी करल वीडियो स्टार्ट करै छियै। कोई कहै छै औका बौका, कोई कहै छै पागल। अच्छा, तोरा कोई कहै छौ औका बौका, कोई कहै छौ पागल। के बोले छौ औका बौका? बोल तऽ ओकरा हम गैर में एकटा कोचि के मारि दियै। कने गेलो हे हमर बीड़ी पिए वाली भौजी? तोहर बेटा कहि रहल छ। आहा, की भेलै बेटा? किया कानै छै हो? चुप चुप। इएह खातिर कानै छ। एकरा चाही छौरी वाला हॉर्न, तब बजेता हॉर्न पो पो। चक्के छौके। सुंदर लड़की देखी शादी करी देबो नुनू चुप चुप। अच्छा, तू ही सब बात सब बता, ओहि भौजी के देख के पहले के मन नहीं करे छ, अखन एकर दूध के दतन टूटल है, कहे छै चुप चुप नुनू बियाह करा देबो। चक्के छौके। अरे हमर बीड़ी पिए वाली भौजी के बेटा, तोरा अगर बियाह करा देबो तऽ कोन गाड़ी लेबही? तनी डिटेल में बताही ते। के शादी में हमें चार चक्का गाड़ी लेबो। अच्छा, तो अपना बियाह में चार चक्का गाड़ी लेबही? चार चक्का गाड़ी लेबही तऽ तोहर मौसा हेतौ चलबै लए कि मौसी रे? गाड़ी पर बैठी के हॉर्न बजेबो, हॉर्न पॉक पॉक, हॉर्न पॉक पॉक। अरे कुत्ता के गैर चाटे वाला छौड़ा, खाली गाड़ी है छै हॉर्ने बजबै लए रे? अगर हॉर्ने बजबै के मोन छै तऽ बियाह कर ले, छौड़ी के हॉर्न बजैया पा पा। रे नुनू, लाखों मेरे एक दुल्हनिया खोज देबो तोरा नीमन कनिया। ये हमर बीड़ी पिए वाली भौजी, लाखों में एक दुल्हनिया एकरा खोज देबो। केहन है छै लाखों में एक दुल्हनिया है? हमरो तनी बताओ न डिटेल में। रोजे अपना हाथ से खिलेतो खाना बढ़िया बढ़िया। अच्छा, रोजे अपना हाथ से खेलेते खाना बढ़िया बढ़िया, ओकरे कहै छै निमन कनिया। हे, हमे तऽ बुझलियै एकरा दूध पी लेते अपन वाला, ओकरे कहै छै बढ़िया कनिया। तऽ तू ही सब भाई सब बताओ, आइ के वीडियो।